హలో అండి. వెల్కమ్ టు మై ఛానల్. అరుణాం కరుణాం తరంగితాక్షీం ధృతపాశాంకుశపుష్పబాణచాపాం అనిమాదిభిరావృతాం మయూకైః అహమిత్యేవ విభావయే భవానీం ధ్యాయేత్ పద్మాసనస్థాం వికసితవదనాం పద్మపత్రాయతాక్షీం हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्देमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपन मलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसिते क्षणां ससरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीम् अरुणमाल्यभूषोज्ज्वलां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मत्रसायका निजारुणप्रभापूरा मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभा मृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्या गृहतोरणचिल्लिका वक्तलक्ष्मीपरिवाहा चलन्मीनाभलोचना नवचम्पकपुष्पाभा नासा दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरीक्लुप्ता कर्णपूरमनोहरा ताटाङ्कयुगलीभूता तपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शा परिभाविकपोलभुः नवविद्रुमबिम्बश्रीनख्यारीरदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदा समाकर्ष दिगन्तरा निजसल्लापमाधुर्या विनिर्वर्षितकश्यपी मन्दस्मिता प्रभापूरा मज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्या चुबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्या सूत्रशोभितकन्दरा कनकाङ्गदकेयूरा कमनीय भुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्तफलान्विता कामेश्वरा प्रेमरत्नमणिप्रतिपनस्तनी नाभ्यालवालरोमाली लता फलकुचद्वयी लक्षरोमालताधारता समुन्नेयमध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौसुम्बा वस्त्रभास्वत्कटितटी रत्नकिङ्किणिकारम्या रसनादामभूषिता कामेशज्ञातसौभाग्या मार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारा जानुद्वयविराजिता इन्द्रगोपा परिक्षिप्ता स्फलतूणापजङ्गिका गूढगुल्पा कूर्मपृष्णुजयिष्णुप्रपदान्विता नखदीदिति सञ्चन्ना नमोज्जनतमोगुणा पदद्वयप्रभाजाला पराकृता सरोरुहा सिञ्जानमणिमञ्जीरा मण्डिता श्रीपदाम्बुजा मराळी मन्दगमना महालावण्यसेवदी
सर्वारुणानवद्यांगी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्ता शिवस्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहन्तस्था पंचब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्गाता स्तूयमानात्मवैभवा बण्डासुरवधोद्युक्ता शक्तिसेन समन्विता संपत्करी समारूढ़ा सिंदूरव्रजसेविता अश्वारूढ़ा स्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजा रथारूढ़ा सर्वायुधपरिष्कृता गेयचक्ररथारूढ़ा मंत्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढ़ा दंडनाथ पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्ता वह्निप्रकारमध्यगा बंडा सैन्य वधोद्युक्ता शक्ति विक्रमार्षिता नित्या पराक्रमाटोपा निरीक्षण समुत्सुका बंडा पुत्र वधोद्युक्ता बाला विक्रमनंदिता मंत्रिण्यांब विरचिता विषंगवदतोषिता विशुक्र प्राणहरण वाराही वीरनंदिता कामेश्वर मुखालोक कल्पिता श्री गणेश्वरा महागणेश निर्भिन्य विघ्नयंत्र प्रहर्षिता बंडा सुरेंद्र निर्मुक्ता शास्त्र प्रत्यक्षवर्षिणी करंगुली नकोत्पन्न नारायण दशाकृति महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्ध सुरसैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्ध सबंडासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभवा हरनेत्राग्नि संदग्ध काम संजीवनौषधिः श्रीमद्वाग्भवकूटैका स्वरूपा मुखपङ्कजा कंठदकटिपर्यन्त मध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्य कट्यधोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेबरा कुलामृत्यैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलङ्गना कुलन्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयन्तस्था समयाचार तत्परा मूलाधारैक्यनिलया ब्रह्मग्रन्थि विभेदिनी मणिपुरान्तरुदिता विष्णुग्रन्थि विभेदिनी आज्ञा चक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थि विभेदिनी सहस्राम्बुजारूढा सुधासार अभिवर्षिणी तटिल्लिता समरुचि षट्चक्रोपरिसंस्थिता महाशक्ति कुंडलिनी बिससन्तु तनीयसी भवानी भावनागम्य भवारण्य कुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्य भक्तिवश्य भयापका शाम्भवी शारदाराध्य सर्वाणि शर्मदायिनी शांकरी श्रीकरी साध्वी शरच्चंद्रनिवानना शातोदरी शांतिमती निराधार निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निर्प्लप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्ध्या निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरूपादि निरीश्वरा निरागारागमदनी निर्मदा मदनासिनी निश्चिंता निरंकारा निर्मोहा मोहनासिनी निर्ममा ममताहंत्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोध क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निसंशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तूला नीलचिकुरा निरापाया निरत्यया
दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुरासारा शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्य महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्ति महारथी महाभोग महैश्वर्य महावीर्य महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगीश्वरेश्वरी महातंत्र महामंत्र महायंत्र महासना महायागक्रमाराध्य महाभैरवपूजिता महेश्वरा महाकल्प महाताण्डवसाक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुरसुन्दरी चतुष्षष्टिप्रचाराढ्य चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटि योगिनी गणसेविता मनुविद्य चंद्रविद्य चंद्रमंडलमध्यगा चारुरूप चारुहास चारुचंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्रराज निकेतना पार्वती पद्मनयन पद्मराग समप्रभा पंचप्रेत सनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंद विज्ञान गणरूपिणी ध्यानध्यातृदेयरूप धर्म धर्म विवर्जिता विश्वरूपा जागरणी स्वपन्ति तेजसात्मिका सुप्त प्रज्ञात्मिका तुर्य सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोविंदरूपिणी संवारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवा अनुग्रहद पंचकृत्य परायणा भानुमंडल मध्यस्थ भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेषा निमिषोत्पन्ना विपन्ना भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् आब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविदायिनी निजाज्ञरूप निगम पुण्य पुण्यफलप्रदा श्रुति श्रीमन्ति सिन्दूरी कृतपादाब्जधूलिका सकलागम संदोह सुक्ति संपुटमौक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्ण भोगिनी भुवनेश्वरी अंबिका अनादिनिधन हरि ब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूप नामरूप विवर्जिता ह्रींकारी ह्रीमती वृद्ध्या येयोपादेयवर्जिता राजराजार्जिता राज्ञी रम्या राजीवलोचना रंजनी रमणीरस्य रणत्किङ्किणी मेखला रमा राकेन्दुवदना रतिरूपरतिप्रिया राक्षकरी राक्षसाग्नि रामा रमणलम्पटा काम्य काम कलारूपा कदम्ब कुसुमप्रिया कल्याणी जगती कंदा करुणारससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी चैत्रस्वरूप चैत्रेसी चैत्रज्ञपालिनी चया वृद्धि विनिर्मुक्ता चैत्रपाल समन्विता विजया विमला वन्द्या वन्दारू जनवक्षला वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचनी संहृता शेषपाषाण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्निसन्तप्ता समाह्लादनचन्द्रिका
तरुणी तापसाराध्य तनुमध्य तमोपका चितिस्तत्पदलक्षार्थ चिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दाल विभूत ब्रह्माद्यानंद संतति परा प्रत्यक्षति रूप पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूप भक्तमानसांसिका कामेश्वरा प्राणनाडी कृतज्ञ कामपूजिता शृंगाररस संपूर्ण जया जालंधर स्थिता ओड्यानपीठ निलया बिंदुमंडलवासिनी रहो यागक्रमाराध्य रहस्तर्पणतर्पिता सद्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंगदेवता युक्ता षड्गुण्य परिपूरिता नित्यक्लिन्न निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिकारूपा श्रीकंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्ध परमेश्वरी मूल प्रकृतिरव्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेश नयना कुमुदकाद कौमुदी भक्तार्धतमोभेद भानुमद्भानुसंतति शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाश मनोवाचमगोचरा चिच्शक्ति चेतनारूपा जडशक्ति जडात्मिका गायत्री व्याकृति संध्या द्विजबृंदनिसेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतरस्थिता निशीमा महिमा नित्य यौवना मदशालिनी मदगूर्णितरक्ताक्षी मदपाटलगण्डभुः चन्दनाद्रवदिग्धांगी चाम्पेय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लकुलेश्वरी कुलकुण्डलया कौला मार्ग तत्परसेविता कुमारगणनाथाम्ब तुष्टि पुष्टि मति धृति शांति स्वस्ति मति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी अंशिनी माता मलयाचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्रू शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती शोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्रचक्रनिलया अरक्तवर्ण त्रिलोचना कट्वंगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्न प्रियात्वकुस्ता पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति संवृता डाकिनीश्वरी अनाहताब्जनिलया श्यामाभवदनद्वया ध्वंष्ट्रोज्ज्वाला अक्षमालादिधरा रुधिरा संस्थिता कालरात्रादिशक्तोदना घृत सिद्धोदन प्रिया महावीरेन्द्रवरदा राकिन्याम्ब स्वरूपिणी मणिपूराब्जनिलया वदनत्रय संयुता वज्राधिकायुधोपेता डामर्यादिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढान्न पीतमानसा समस्तभक्तसुखदा लाकिन्याम्ब स्वरूपिणी स्वादिष्टानां भुजगता चतुर्वक्ता मनोहरा शूलाद्यायुधसम्पन्ना पीतवर्णा अतिगर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बन्दिन्यादिसमन्विता दद्यान्नशक्तहृदया काकिनीरूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्ता अस्ति संस्थिता अंकुशादि प्रहरणा वरदादिनिसेविता मुद्गौदना सप्तचित्या साकिन्याम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्ण षडानना
మధ్య సంస్థ అంశవతి ముఖ్యశక్తి సమన్విత హరిద్రాణ్యైకరసిక హాకినీ రూపధారిణి సహస్రదళ పద్మస్థ సర్వవర్ణోపశోభిత సర్వాయుధాధరా శుక్ల సంస్థిత సర్వతోముఖి సర్వౌదనా ప్రీతచిత్య యాకిన్యాంబ స్వరూపిణి స్వాహా స్వదా మతిర్మేధ శృతి స్మృతిరనుత్తమా పుణ్యకీర్తి పుణ్యలభ్య పుణ్యశ్రవణ కీర్తన పులోమజార్చిత బంధమోచని బంధురాలక విమర్శరూపిణి విద్యా వియదాది జగత్ప్రసూ సర్వవ్యాధి ప్రశమని సర్వమృత్యునివారిణి అగ్రగణ్య అచింతరూప కలికల్మషనాశిని కాత్యాయిని కాళహంత్రి కమలాక్ష నిషేవిత తాంబూలపూరిత ముఖి దాడిమి కుసుమప్రభా మృగాక్షి మోహిని ముఖ్య మృడాని మిత్రరూపిణి నిత్యతృప్త భక్తనిధి నియంత్రి నిఖిలేశ్వరి మైత్రాదివాసనాలభ్య మహాప్రళయ సాక్షిణి పరాశక్తి పరానిష్ట ప్రజ్ఞాన గణరూపిణి మాద్వీపానలసామాత్త మాతృకావర్ణరూపిణి మహాకైలాస నిలయ మృణాల మృదుదోర్లుత మహనీయ దయామూర్తి మహాసామ్రాజ్యశాలిని ఆత్మవిద్య మహావిద్య శ్రీవిద్య కామసేవిత శ్రీ షోడశాక్షరీ విద్య త్రికూట కామకోటిక కటాక్ష కింకరీభూత కమలాకోటి సేవిత శిరస్థిత చంద్రనిభా పాలస్తేంద్రధనుప్రభా హృదయస్థ రవిప్రఖ్య త్రికోణాంతరదీపిక దాక్షాయణి దైత్యహంత్రి దక్షయజ్ఞ వినాశిని ధరాందోళిత దీర్ఘాక్షి దరహాసోజ్వలముఖి గురుమూర్తి గుణనిధి గోమాత గుహజన్మభూ దేవేశి దండనీతిస్థ దహారాకాశరూపిణి ప్రతిపన్ముఖ్యరాకాంత తిథిమండల పూజిత కళాత్మిక కళానాథ కావ్యాలాప వినోదిని సచామర రమావాణి సవ్య దక్షిణ సేవిత ఆదిశక్తి రమేయాత్మ పరమా పావనాకృతి అనేక కోటి బ్రహ్మాండ జనని దివ్య విగ్రహ క్లీంకారీ కేవల గుహ్య కైవల్య పదదాయిని త్రిపుర త్రిజగద్వంద్య త్రిమూర్తి శ్రీ దశేశ్వరి త్ర్యక్షరీ దివ్యగంధద్య సింధూరా తిలకాంచిత ఉమా శైలేంద్రతనయ గౌరీ గంధర్వసేవిత విశ్వగర్భ స్వర్ణగర్భ వరదా వాగదీశ్వరి ధ్యానగమ్య అపరిచ్ఛేద్య జ్ఞానద జ్ఞాన విగ్రహ సర్వవేదాంత సంవేద్య సత్యానంద స్వరూపిణి లోపముద్రార్చిత లీలా క్లుప్త బ్రహ్మాండ మండల అదృశ్య దృశ్యరహిత విజ్ఞాత్రి వేదవర్జిత యోగిని యోగదా యోగ్య యోగానంద యుగంధర ఇచ్ఛాశక్తి జ్ఞానశక్తి క్రియాశక్తి స్వరూపిణి సర్వాధార సుప్రతిష్ఠ సదా సద్రూపధారిణి అష్టమూర్తి రజాజైత్రి లోకయాత్ర విదాయిని ఏకాకిని భూమరూప నిర్ద్వైత దైత్వర్జిత అన్నదా వసుధా వృద్ధ బ్రహ్మత్మైక స్వరూపిణి బృహతి బ్రాహ్మణి బ్రహ్మి బ్రహ్మానంద బలిప్రియా భాషా రూప బృహక్షేణ భావ భావ వివర్జిత సుకారాధ్య శుభకరి శోభనా సులభాగతి రాజరాజేశ్వరి రాజ్యదాయిని రాజ్యవల్లభ
राजत्कृपा राजपीठ निवेशित निजाश्रिता राज्यलक्ष्मी कोशनाथा चतुरंग बलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंध सागरा मेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशंकरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाल परिच्छिन्न सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहंबा गुह्यरूपिणी सर्वोपाधि विनिर्मुक्ता सदाशिव पतिव्रता सांप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडलरूपिणी कुलोत्तीर्णा वागाराध्य माया मधुमती मही गणंबा गुह्यकाराध्य कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्र सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादि समाराध्य शिवज्ञानप्रदायिनी चित्कला आनंदकलिका प्रेमरूप प्रियंकरी नाम पारायणा प्रीता नंदिविद्या नटेश्वरी मिथ्या जगदाधिष्ठान मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जा रंभादिवंदिता भवदा वसुधा वृष्टि पापारण्यदवनला दौर्भाग्यतूलवातूला जरद्वंतरविप्रभा भाग्याब्धिचंद्रिका भक्तचित्तकेकि गना गना रोगपर्वतदंबोली मृत्युदारुकुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रास महासना अपर्णा चंडिका चंडामुंडासुर निषूदिनी चराचरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री शुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पा निभाकृतिः ओजोवती दुतिधरा यज्ञरूप प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मंदार कुसुमप्रिया वीराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाश प्राणदा प्राणरूपिणी मार्तांडभैरवाराध्य मंत्रिणी न्यस्तराज्यदू त्रिपुरेशी जयक्षेण निस्त्रैगुण्य परापरा सत्यज्ञानानंदरूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामधू कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञ रससेवधिः पुष्ट पुरातना पूज्य पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परंधाम परमाणु परत्परा पाशास्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसांसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वांतर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूप बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठरूपिणी विशृंखला विव्यक्तस्था वीरमाता वियत्प्रसूः मुकुंदा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावाज्ञा भवरोगाग्नि भवचक्रप्रवर्धिनी छन्दस्सारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदारकीर्ति वृद्धामा वैभव वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्ता जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषदुद्गुष्टा शांतातीता कलात्मिका गंभीरा गगनांतस्था गर्विता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांतार्थ विग्रह कार्य कारण निर्मुक्ता
कामकेलि तरंगिता कनत्कनकताटाङ्का लीला विग्रहधारिणी अजक्षय विनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्रप्रसादिनी अंतर्मुख समाराध्य बहिर्मुख सुदुर्लभा त्रिवर्गनिलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामाया निरालंबा स्वात्मा रामा सुधा स्मृतिः संसारपङ्कनिर्मुग्ना समुद्धरण पंडिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमानस्वरूपिणी धर्मधारा धनाध्यक्ष धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनिनिलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीर नैष्कर्म्यानादरूपिणी विज्ञानकलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्त्वाधिका तत्त्वमयी तत्त्वमर्धस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदा शिवकुटुम्बिनी सव्यापसव्यमार्गस्थ सर्वापाद्विनिवारिणी स्वभावमधुरा धीरा धीरसमर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्य चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटला दक्षिणा दक्षिणाराध्य धरस्मेर मुखम्बुजा कौलिनी केवलानर्घ्य कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्तुतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परमोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत मंचाधिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धरा धरासुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बंधुककुष्मप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्य सुवासिनी सुवासिन्या अर्चना प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदुतर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराध्य त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्य ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणांबा त्रिकोणगा अनगा अद्भुत चारित्र वांछितार्थप्रदायिनी अभ्यासातीशिया ज्ञाता षडद्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति रज्ञानाद्वन्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घशासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्री शिवा शिवशक्त्यैकरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्या नाम्नां सहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तराकाण्डे हयग्रीवागस्त्यसंवादे श्रीललितारहस्यनामसहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः। ओम शांति शांति शांतिः।